नीलकण्ठं सर्वतोमुखं शिखाय ओं नृसिंहं कृष्णं ओं कवचायुहम् ओं भद्रं मृत्युमृत्युं नेत्रत्रयावरोषद् ओं नमाम्यहम् अस्त्राय फट् भुर्भुवस्समरोमिति दिग्बन्धः ध्यानम् सत्यज्ञानसुखस्वरूपममलं क्षीराब्धिमध्ये योगारूढमतिप्रसन्नवदनं भूषासहस्रोज्ज्वलं त्र्यक्षं चक्रपिनाकसाभयवरान् विघ्राणमर्कच्छविं छत्रीभूतफणीन्द्रमिन्दुधवलं लक्ष्मीं नृसिंहं भजे सर्वेषां सर्वापमृत्युदोषपीडापरिहारार्थं विशेष नृसिंह मृत्युञ्जय स्तोत्रम् ॐ मार्कण्डेय उवाच ॐ नारायणं सहस्राक्षं पद्मनाभं पुरातनं प्रणतोऽस्मि हृषीकेशं किं मे मृत्युः करिष्यति नारायणं सहस्राक्षं पद्मनाभं पुरातनं प्रणतोऽस्मि हृषीकेशं किं मे मृत्युः करिष्यति गोविन्दं पुण्डरीकाक्षम् अनन्तम् अजमव्ययं केशवं च प्रपन्नोऽस्मि किं मे मृत्युः करिष्यति वासुदेवं जगद्योनिं भानुवर्णमतीन्द्रियं दामोदरं प्रपन्नोऽस्मि किं मे मृत्युः करिष्यति शङ्खचक्रधरं देवं छन्नरूपिणमव्ययम् अथोक्षजं प्रपन्नोऽस्मि किं मे मृत्युः करिष्यति वाराहं वामनं विष्णुं नरसिंहं जनार्दनं माधवं च प्रपन्नोऽस्मि किं मे मृत्युः करिष्यति पुरुषं पुष्करं पुण्यं क्षेमबीजं जगत्पतिं लोकनाथं प्रपन्नोऽस्मि किं मे मृत्युः करिष्यति भूतात्मानं महात्मानं जगद्योनिमयो निजं विश्वरूपं प्रपन्नोऽस्मि किं मे मृत्युः करिष्यति सहस्रशिरसं देवं व्यक्ताव्यक्तं सनातनं महायोगं प्रपन्नोऽस्मि किं मे मृत्युः करिष्यति इत्युदीरितमाकर्ण्य स्तोत्रं तस्य महात्मनः अपयातस्ततो मृत्युः विष्णुदूतैश्च पीडितः इति तेन चितो मृत्युः मार्कण्डेयेन धीमता प्रसन्ने पुण्डरीकाक्षे नृसिंहे नास्ति दुर्लभं मृत्युञ्जयमिदं पुण्यं मृत्युप्रशमनं शुभं मार्कण्डेयहितार्थाय स्वयं विष्णुरुवाचः यैदं पठते भक्त्या त्रिकालं नियतशुचिः नाकाले तस्य मृत्युः स्यात् नरस्याच्युतचेतसः हृद्पद्ममध्ये पुरुषं पुराणं नारायणं शाश्वतमादिदेवं संचिन्त्य सूर्यादपि राजमानं मृत्युं सयोगे चितवांस्तदैव इति श्री नरसिंहपुराणे सप्तमोऽध्याये मार्कण्डेय प्रोक्त महामृत्युञ्जय स्तोत्रम् प्रह्लाद वरद गोविंद गोविंद ईं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं
मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं
उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ऐं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा
ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं
सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं प्रसन्नं भेषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा श्री लक्ष्मी प्रसन्नाय
इमानि न मम ओम उग्रं वीरं ओम उपष्ठाभ्यां नमः महाविष्णुं ओम प्रजनेभ्यः नमः जयन्तं सर्वतोमुखं ओम मध्यमाभ्यां नमः नृसिंहं भीषणं नायकाभ्यां नमः ओम भद्रं मृत्युमृत्युं कनिष्ठकाभ्यां नमः भद्रकापुष्ठाभ्यां नमः उग्रं वीरं ध्यानम् एकेन शङ्खमपरेण करेण चक्रौ अन्येन सिन्धुतनयाम् अवलम्ब्य तिष्ठन् वामेतरेण वरदाभयहस्तमुद्रां लक्ष्मीं नृसिंह मम देहि करावलम्बम् सत्यज्ञानसुखस्वरूपममलं क्षीराब्धिमध्ये स्थितं योगारूढमतिप्रसन्नवदनं भूषा सहस्रोज्ज्वलम् त्रियक्षं चक्रपिनाकसाभयवरान् बिभ्राणमर्कच्छविं क्षत्रीभूतफणीन्द्रबिन्दुधवनं लक्ष्मीं नृसिंहं भजे प्रकाशवद गोविन्द गोविन्द ओम वज्रणखाय विद्महे तीक्ष्णदग्धुष्टाय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा ओम वज्रणखाय विद्महे तीक्ष्णदग्धुष्टाय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा ओम वज्रणखाय विद्महे तीक्ष्णदग्धुष्टाय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा ओम वज्रणखाय विद्महे तीक्ष्णदग्धुष्टाय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा ओम वज्रणखाय विद्महे तीक्ष्णदग्धुष्टाय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा ओम वज्रणखाय विद्महे तीक्ष्णदग्धुष्टाय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा ओम वज्रणखाय विद्महे तीक्ष्णदग्धुष्टाय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा ओम वज्रणखाय विद्महे तीक्ष्णदग्धुष्टाय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा ओम वज्रणखाय विद्महे तीक्ष्णदग्धुष्टाय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा ओम वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदग्धुष्टाय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा श्री लक्ष्मी नृसिंहाय इमानि न मम पुरुषसूक्त होमः ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् सभोमं विश्वतो कृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलग्धु स्वाहा पुरुष एवेदं सर्वं यद्भवतं यच्च भव्यं तथापतत्त्वस्येषानः यदन्नेनातिरोहति स्वाहा एतावानस्य महिमा अतो ज्यायागुश्च पूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि स्वाहा त्रिपादोर्भवुदेत् पुरुषः पादोऽस्येह भवात् पुनः ततो विश्वं यक्रामतु सा शनानशने अभिस्वाहा तस्मात् विराटजायत विराजो अधिपूरुषः स जातोऽत्यरिच्यत पश्चाद्भोर्यमथो पुरस्वाहा यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमसन्वत वसन्तो अस्यासीराज्यको ग्रीष्मघनः शरद्धविस्वाहा सप्तास्य सन्परिधयः त्रिसप्तसमिधः कृताः यज्ञन्तं बालाः अबद्धं पुरुषं पशुभ्युः स्वाहा तैयज्ञं मरेश प्रोक्षं पुरुषं जातमग्रतः तेन देवा यजन्त साध्या ऋषयश्च ये स्वाहा तस्मात् यज्ञात् संभृतं पशदार्ज्यं पशुगुस्तागुश्चक्रे वाह्यान् आरण्यान् ग्राम्याश्च ये स्वाहा तस्मात् यज्ञात् सर्वहुतः अर्धसामानयज्ञरे छन्दागुंसयज्ञरे तस्मात् यजस्तस्मादजायत स्वाहा तस्मादश्वा अजायन्त ये केचिन् भयाततः
गावो हरिज्ञरे तस्मात् जाता अजावय स्वाहा यत्पुरुषं यदधो कथिताद्य कल्पयन् मुखं किमस्य गौ बाहु कामो रूपादाविच्यते स्वाहा ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः पूर्वतनस्य यद्वैश्यः कुभ्यापुरुषोत्रो अजायत स्वाहा चंद्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत स्वाहा नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोऽद्यौ समवर्तत तद्भ्या भूवर्दिशश्रोत्रात् तथा लोकागुम् अकल्पयन् स्वाहा वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा अभिवदनु यदास्ते स्वाहा धाता पुरस्तात् किमुदा जहान शक्रः प्रविद्वान् प्रदिशश्चतस्रः तमेवं विद्वान् वर्तेः भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते स्वाहा ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनागं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः स्वाहा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा पुरुषाय नारायणाय इमानि नमः श्रीसूक्त होमः ओम सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम तां महावह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देह्यं कामश्वं पुरुषानहं स्वाहा अश्वपूर्वां प्रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रीं देवीमुपह्वये श्रीर्वादेवी जुषतां स्वाहा कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां वदन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णान्तामिह पह्वये श्रियं स्वाहा चन्द्रां प्रभासां यशसां ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टां दारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे निश्चितां त्वां मुने स्वाहा आदित्यवर्णे तपस्वधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्याम् अलक्ष्मी स्वाहा उपैतुमान् देवसखः कीर्तिश्च मणिनासः प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमुद्धदातु मे स्वाहा शुक्लमासामलां ज्येष्ठां लक्ष्मीर्मशयाम्यहम् अभूतिमसबद्धिं च सर्वाण्यर्मद मे गृहात् स्वाहा गन्धद्वारान्तराधंशां नित्यपुष्टाङ्करीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिह पह्वये श्रियं स्वाहा मनसः काममागोतुं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रियतायुष स्वाहा कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्तमा श्रियं वासय मे कुले भातरं पद्ममालिनीं स्वाहा आपस्तजन्तुस्निग्धानि चिक्ले तव समय गृहे विचदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले स्वाहा आर्द्रां पुष्करणे पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा आर्द्रां यः कर्णीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा तां महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यप्रभूतं गावो दास्योऽश्वां विन्देयं पुरुषानहं स्वाहा महादेवी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा महालक्ष्म्या इमानि नमः हरितेन्वमग्गुस्थाः अनुमतेन्वमग्गुस्थाः सरस्वतेन्वमग्गुस्थाः देवसहितः प्रासादीः करुणास्पुरुषभजनचलिता श्रीलक्ष्मीनारसिंह वनमन्त्रहोमसहिता पुरुषसूक्तहोमेन श्रीसूक्तहोमेन च यज्ञेश्वरस्य प्रीणातु यज्ञेश्वरार्पणमस्तु ओम कस्तूरितलकण्डलाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे परमोक्तिकं तले वेणुः करे कङ्कणं
सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः अस्ति स्वस्तरुणे कराग्रविलकल्पप्रसूनाप्लुतं वस्तुप्रस्तुतवेणुनादलहरे निर्वाणव्याकुलं स्रस्तनिबद्धने विलसतगोपी सहस्रावृतं हस्तन्यस्तं तापवर्गमखिलोदारं किशोराकृतिः नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृतिभद्रायै निहतः प्रणतास्मतां जय जय हे जगदम्बे भक्तवत्सले परात्परे परमपावने लोकजनने विश्वपूजिते कल्याण हेतवे नमः पार्वतीपतये हर हर महादेव।